इशफाक सिद्दीकी ऑफिशियल। नाज़रीन अस्सलाम वालेकुम। आज हम बहुत अरसे के बाद दोबारा गुलशन मेमार में मौजूद हैं। यहाँ पर मशहूर सियासी और समाजी शख्सियत जनाब दिलदार इमरानी साहब के साथ, आइए इनसे कुछ बात करते हैं। साईं, क्या हाल है आपके? खैर है, अमन है, अल्लाह का फजल है, शुक्र है। आज काफ़ी अरसे के बाद आपसे मुलाकात हुई है, तो कुछ हम बात करेंगे आपसे, कुछ सियासी हवाले से, कुछ सोशल हवाले से। तो ये बताइए, इस वक्त जो मुल्क की सियासी हालात हैं, इसके ऊपर आपका तजुर्बा क्या कहता है? देखो, सियासी हालात तो अभी बिल्कुल बिगड़े हुए हैं, कोई पता नहीं लग रहा है। इलेक्शन का होना भी मुश्किल नज़र आ रहा है और तब्दीलियां भी हो गई हैं, ऑफिसर भी सब तब्दील हो गए हैं, सब अपना अपना मौक़िफ़ को पेश कर रहे हैं। पुलिस अपना तरीका बता रहा है, तो सियासी अपने तरीके। अभी सियासतदान ज़्यादा तादाद में सब खामोश हो गए हैं, कोई ऐसा मसला नहीं कर रहे हैं, ना किसी के साथ मिलजुल कर रहे हैं। अभी निगरान हुकूमत की काम है, वो अभी गर्मा गर्मी में है, लोगों को पकड़ पहचान भी लगा हुआ है और जुर्म पेशों के पीछे भी लगी हुई है रेंजर पुलिस, और सियासतदानों के पीछे भी लगी हुई है। पता नहीं मुल्क का क्या होगा, अभी कोई अंदाज़ा नहीं लग रहा है। अच्छा, ये बताइए, इस वक्त अवाम बहुत शदीद महंगाई के अंदर पिसते जा रहे हैं। इमरान खान के दौर से जो मामला शुरू हुए हैं, नवाज़ शरीफ, शहबाज शरीफ ने इन्होंने कहा जी बहुत अच्छा करेंगे, कुछ भी नहीं कर पाए। मज़ीद अवाम, अभी निगरान गवर्नमेंट के बाद तो मज़ीद मतलब सूरत हाल कंट्रोल से बाहर हो गई है। तो आप क्या समझ रहे हैं, इस मुल्क को किसकी ज़रूरत है, क्या होना चाहिए? हम तो ये समझते हैं तो मुल्क में कोई नई निज़ाम आ जाए, कोई नए सियासतदान आ जाए, यंग पार्टी आ जाए। पहले वाले जो पुराने पार्टियां हैं, इन्होंने मुल्क को तबाह कर दिया। देखो, एक एक सियासतदान के घर से 97 अरब रुपए निकल रहे हैं, तो कितने सियासतदान हैं, दूसरों से कितना निकलेगा? पैसा सब इस सियासतदानों ने इकट्ठा करके अपने कोठियों में रख दिए हैं, तय खानों में रख दिए हैं, और लोग अवाम मर रहे, रो रहे, पीस रहे। इमरान खान से लेके सबकी नज़र ये था कि इमरान खान ने महंगाई किया। इमरान खान के बाद शहबाज शरीफ है, उसने उससे ज़्यादा महंगाई किया। अवाम बेचारा कहाँ जाए? इधर रोज़ मैं देख रहा हूँ लोग मर रहे हैं, तड़प रहे हैं, इलाज के लिए पैसा नहीं है, आटे के लिए पैसा नहीं है, हर चीज़ महंगाई हो गया है, जीना हराम हो गया है लोगों का, अवाम का। अब क्या कर सकते हैं? अच्छा, इस वक्त तो देखिए, एक ज़माना था कि सऊदी अरब हमारा बड़ा बेहतरीन दोस्त हुआ करता था। आज पाकिस्तान 3 अरब, $3.5 अरब के लिए IMF से जो है मिन्नतें कर रहा है, जबकि सऊदी अरब जो है वो इंडिया जाकर, हमारा जो दुश्मन है इंडिया, उसके पास जाकर $100 अरब की सरमायाकारी की बात करके आता है। तो इस हवाले से क्या कहना चाहेंगे? इस हवाले से ये है, जो इतबार हमारे मुल्क से सारे मुल्कों का ख़त्म हो चुका है। धोखाधड़ी है, झगड़ा है, फसाद है, सियासी दुश्मनियाँ बढ़ गए हैं। बाहर मुल्क वाले या कोई भी जो है तो हमारे मुल्क पर एतबार, हमारे नुमाइंदों पर या हमारे सियासतदानों पर या हमारे गवर्नमेंट पर एतबार नहीं कर रही है। इसलिए हमारा यहाँ जो है तो कोई इन्वेस्टमेंट नहीं हो रहा है। और इंडिया के ऊपर उन लोगों का भरोसा है, इंडिया बड़ा मुल्क है, इंडिया इंडिया के पास पैसा भी है, उस पे एतबार कर रहे हैं, वहाँ जाके इन्वेस्टमेंट कर रहे हैं। अच्छा, इस वक्त जो है तमाम लोग जो हैं वो हाफिज़ मुनीर साहब, चीफ़ ऑफ आर्मी स्टाफ हमारे, उनको अपना निजान दहीदा समझ रहे हैं। और हर दफ़ा यही होता है कि जब भी कोई आर्मी चीफ़ आता है तो लोग उसकी तारीफ़ में ज़मीन आसमान के कलावे मिलाते हैं। तो इस वक्त भी आर्मी चीफ़ के बारे में कहा जा रहा है कि जी ये मुल्क को जो है बुरहान से निकाल लेंगे, और एहतसाब की और दोबारा से ऑपरेशंस की बातें हो रही हैं। तो इस बारे में आपका एक्सपीरियंस, आपका सियासी तजुर्बा क्या कहता है? देखो, ऑपरेशन हो जाए तो अच्छा है, मगर सबसे पहले ऑपरेशन हो जाए सियासतदानों से शुरू हो जाए, फिर जो गवर्नमेंट के मुलाजिम हैं उनसे शुरू हो जाए, जिन्होंने करप्ट किया है, जिन्होंने पैसे खाए हैं, मुल्क के छुपाए हैं, यहाँ से शुरू हो जाए, जुर्म पेशों से शुरू हो जाए। ऑपरेशन हो जाए तो बेहतर है। नवाब शरीफ के दौर में ऑपरेशन हुआ तो मुल्क में कुछ ना कुछ सुकून आया, जो दहशतगर्दी ख़त्म हुई है। माशाल्लाह 12 रबीउल अव्वल का मुबारक महीना शुरू हो गया है। तो आपसे ये सवाल है कि इस माह मुबारक के अंदर आप अपने इलाके के अंदर क्या कर रहे हैं, क्या एक्टिविटी करने जा रहे हैं? देखो, हमारे इलाके में जितने गरीब रह रहे हैं, जितने आवाम मज़लूम रह रहे हैं, हम उसकी मदद कर रहे हैं, उन लोगों को ख़र्चा दे रहे हैं। और 12 रबीउल अव्वल की खुशी का महीना है हमारा,
اچھا مہینہ ہے، اس میں ہم خیرات کریں گے، اللہ کے نام کی خیراتیں کریں گے، لوگوں کو کھلائیں گے، لوگوں کو سہارا دیں گے، غریب عوام کو بلائیں گے، ان کے دلوں کو جیتیں گے، ان کے پر ہاتھ گھمائیں گے، جن جن کو تکلیف ہے اس کے پوچھیں گے، یہ ہم انشاءاللہ کریں گے۔ اور یہ ہے تو یہ ہو جائے تو بہتر ہے، اور سب سے بہتر یہ ہے اگر چیف آرمی اسٹاف کنٹرول کرے مہنگائی کو تو بڑی اچھا ہوگا۔ اور اس وقت لوگوں کی امیدیں بھی ان چیف آرمی اسٹاف میں لگی ہوئی ہیں، شاید وہ ملک کو سیدھا کر دے۔ اچھا دیکھیے، جیسے آپ نے کہا کہ دوبارہ سے جو ہے امن و امان کی صورتحال خراب ہو رہی ہے، اور اسی سلسلے میں بھی 2-4 دن سے دیکھنے میں آ رہا ہے کہ لیاری کے اندر جو ہے بھتہ خور دوبارہ سرگرم ہے، تو آپ کیا سمجھ رہے ہیں یہ صورتحال کس طرف جا رہی ہے؟ دیکھو بھتہ خور تو بڑھتے جا رہے ہیں، اس سے علاوہ دوسرے ڈکیت جرائم کچے کے سارے بڑھ گئے ہیں۔ پہلے ڈکیت جو کرتے تھے کسی بڑے آدمی کو اٹھاتے تھے، کسی بڑے پیسے والے کو ہاتھ لگاتے، ابھی معصوم بچوں کو 5 سال کے بچے 6 سال کے بچے بھی لے جا کے ماں باپ سے چھین کے ان کو بھی رکھ لیتے ہیں پیسے لینے کے لیے۔ غریبوں کو تکلیف ہے، عورتوں کو پکڑ پکڑ کے ان کو جا کے کچے میں رکھتے ہیں۔ بے غیرتی بڑھ گئی ہے، بدمعاشی بڑھ گئی ہے، حکومت کنٹرول نہیں کر سکتا ہے، نہ رینجر کر سکتا ہے نہ پولیس کر سکتا ہے، یا رینجر کو آرمی کو اختیار نہیں مل رہے یا کیا ہے، مگر یہ بہت جو ہے بد امنی پھیل گئی ہے، بھتہ خوری، یہ سب کچھ، ڈکیتی اور لوگوں کو مارنا۔ موبائل فون 10,000 روپے کا ہے، اس کے لیے بھی جو کسی کو دیکھو غریب بندہ ہے یا کوئی بھی ہے جس کو اپنی چیز پیاری ہوتی ہے، اگر وہ نہیں دیتا ہے تو اس کو گولی مار کے وہاں پھینک دیتے ہیں۔ یہ ظلم چل رہا ہے، اسی ظلم کو چیف آرمی اسٹاف ہی اسی ظلم کو کنٹرول کر سکتا ہے، باقی عوام تو نہیں کر سکتا ہے۔ عوام تعاون کر سکتا ہے مگر جب تک اوپر سے یہ نہیں ہوگا، ابھی ان لوگوں سے کوئی چیز دور نہیں ہے، نہ ان وڈیروں سے سرداروں سے۔ یہ ڈکیت یہ سارے اگر ان لوگوں کو ضرورت پڑتا ہے تو ایک فون پہ اس کو بلا لیتے ہیں، جب وہ جرم کرتے ہیں تو وہ بولتے ہیں ہمیں ملتے نہیں ہیں۔ اچھا چلیں، یہ تو آپ نے ملک کی صورتحال پر بات کی ہے، اب آپ کے اپنے علاقے کی بات کرتے ہیں۔ آپ اپنے علاقے کے اندر کیا دیکھ رہے ہیں؟ کوئی تبدیلی نظر آ رہی ہے علاقے میں؟ کوئی نیا کام، کوئی سلسلہ کو شروع ہوا ہے؟ نہیں، ہمارے علاقے میں تو کام ایسے نہیں ہو رہے ہیں، کیوں جو یہاں کے نمائندے ہمارے خلاف ہیں۔ یہاں کے نمائندے چیئرمین ہے، جہاں تو ٹاؤن چیئرمین ہے، یو سی چیئرمین ہے، یہ سب ہمارے خلاف ہیں۔ ان لوگوں کو خطرہ ہے، شاید اس کو کچھ آگے آ گیا تو ہم لوگوں کو، مگر ہم ایسے ہے نہیں۔ ہم چاہے پی ٹی آئی میں تھا پھر بھی ادھر ووٹ میں نے پی پی کو دی ہے، کیوں جو ہم رہتے پی پی کے علاقے میں، ہمیں امیدیں تھے پی پی والے شاید ہمارا کوئی کام کریں گے۔ ہمارے ووٹ کے سارے نظام خراب ہیں، سیوریج کا نظام خراب ہے، روڈوں کا نظام خراب ہے، گلیوں کا نظام خراب ہے، کوئی بھی نہیں ہے، کوئی نمائندہ آتا نہیں ہے، نہ کوئی ہمیں فنڈ دیتا ہے، نہ ہمارا کوئی ووٹ میں کام کرواتے ہیں۔ بس اللہ کے آسرے پہ ہیں، جتنا میں نے خود کر سکتا ہوں ہوتا ہے، نہیں تو نہیں ہوتا ہے۔ ناظرین، آپ نے نظام نان صاحب کی گفتگو سنی، یقینی طور پر ان کا کہنا یہی ہے کہ اس وقت جو حالات ہیں، اس طرح عام عوام سوچ رہی ہے کہ چیف آف آرمی اسٹاف کچھ کر سکتے ہیں، اسی طرح ان کا بھی کہنا یہی ہے کہ اگر ملک کو اس بحران سے کوئی نکال سکتا ہے تو وہ اللہ کے بعد چیف آف آرمی اسٹاف ہیں۔ کیمرہ مین عارف خان کے ساتھ آفاق صدیقی۔